मुंहिंजे घर में हिकु अहिड़ी कुंड आहे जिते पंहिंजे रूह जी पाण सां मुलाक़ात कराइबी आहे, जिते पंहिंजी ज़ात खे फ़र्द जे खोल मां कढी समूरे आलिम जे इल्म ऐं अहसास में समोइबो आहे, जिते जाग में शऊर पोलारनि जो राही थींदो आहे ऐं उहो सितारा लताड़े काइनातूं झागे सवें राज़ ऐं साज़ आण जी जुस्तजू कंदो आहे। उहा कुंड मुंहिंजी लाइब्रेरी आहे। कॾहिं कॾहिं को महिमान घर जी उहा लाइब्रेरी ॾिसी पुछंदो आहे त छा मूं इहे सभु किताब पढ़िया आहिनि। मुंहिंजो जवाबु नहकार में हूंदो आहे। यकीनन उन्हनि किताबनि जो वॾो अंगु मुंहिंजो पढ़ियल आहे, पर काफ़ी किताब अहिड़ा आहिनि जेके मूं पढ़िया न आहिनि। हर साल उन ई लाइब्रेरी में सवें ॿियनि किताबनि जो बि वाधारो थींदो वञे। सच त जेतिरा किताब वठिजनि था ओतिरा पढ़जनि नथा। पोइ उन्हनि हज़ारनि किताबनि खे गॾु करण जो मक़सदु वरी हिकिड़ो ॿियो सुवाल बि ईंदो आहे। मुंहिंजो जवाबु उहो हूंदो आहे त मूंखे उहे न पढ़ियल किताब उन्हनि पढ़ियल किताबनि खां वधीक अज़ीज़ आहिनि। सभु न पढ़ियल किताब मूंखे मुंहिंजी अणॼाणाई जो अहसासु ॾियाराईंदा आहिनि, ऐं उहो बि त अञा घणो कुझु आहे जेको मूंखे पढ़णो, सिखणो ऐं ॼाणणो आहे। इहे सभु न पढ़ियल किताब मुंहिंजी फ़िक्री उञ ऐं मुंहिंजी ज़हनी तर्शना बरक़रार रखंदा आहिनि। इहे किताब मूंखे यादि ॾियारींदा आहिनि त मिलियल महदूद वक़्त खे ईअं तरतीब ॾियां त जीअं इहे किताब बि पढ़ी सघां। जॾहिं बि को सुठो किताबु मिलंदो आहे त वठी छॾींदो आहियां, बिना इहो सोचण जे त उन इहे किताबु पढ़ण लाइ मूं वटि ख़्वाहिश या वक़्तु आहे या न। जेकॾहिं उहो किताबु हीअंर नथो पढ़ी सघां त पोइ पढ़ंदुसि। अहिड़ा काफ़ी किताब आहिनि जेके मूं 15-20 साल पहिरीं वरिता हुआ, पर उहे मूं पढ़िया हाणे आहिनि। मुमकिन आहे त जेकी किताब आउं हाणे पियो वठां से वरी तॾहिं पढ़ंदुसि जॾहिं पौड़ो थी वेंदुसि। पर जेकॾहिं उहे किताब मूं न पढ़िया त मुंहिंजो औलाद पढ़ंदो। इहे किताब मुंहिंजी औलाद लाइ छॾियल फ़िक्री सरमायो आहिनि, जेके जाइदाद ऐं पैसे जी सूरत में छॾियल सरमाए खां यकीनन बहितर आहिनि। माण्हू किताबनि खे फ़क़ति शुगुल सम्झंदा आहिनि। संदन ख़्यालु आहे त किताब रुगो वांदिकाई जी विंदुर आहे ऐं इहे फ़क़ति फ़ारिग वक़्त में पढ़ी सघजनि था। पर मुंहिंजे ख़्याल में किताब पढ़णु एतिरो ई ज़िंदगी लाइ अहम आहिनि जेतिरो साहु खणणु, खाधो खाइणु ऐं पाणी पीअणु आहे। इहे सभु अमल जेकॾहिं माण्हू खे जिस्मानी तौर ते जीअरो रखनि था त किताब वरी रूहानी, ज़हनी ऐं फ़िक्री तौर ते ज़िंदा रखनि था। जेकॾहिं उन्हनि सभिनी कमनि लाइ वक़्तु कढूं था त किताब लाइ बि वक़्तु कढणु घुरिजे। इंसानु रुगो जिस्म त कोन्हे, जिस्म जी ज़रूरतुनि खां मथायूं बि के शयूं आहिनि जिन जो बि ख़्यालु रखिणो आहे। किताब रुगो मज़े लाइ बि कोन पढ़िबा आहिनि। यकीनन अहिड़ा केतिरा ई किताब हूंदा जिन पढ़ण में मज़ो ॾिनो हूंदो, त अहिड़ा किताब बि आहिनि जिन मूंखे परेशान करे छॾियो हूंदो। अहिड़ा बि किताब जिन मुंहिंजनि सालनि जी जोड़ियल तसवुरनि खे भञी बोर बोर करे छॾियो हूंदो, ऐं मूंखे उहो अहसासु ॾियारियो हूंदो त मुंहिंजी हेसी ताईं वारी ज़िंदगी त अजायनि ॻाल्हियुनि में गुज़री हुई। किन किताबनि मूंखे मजबूर कयो हूंदो त आउं पंहिंजे पाण ते ऐं पंहिंजे चौधारी लकावनि ते वरी सोचां। को किताब पढ़ी वॾा वॾा टहक बि ॾिना हूंदा त को किताब पढ़ी लिकी रुना बि हूंदासीं। किन किरदारनि सां मुहबत बि थी वई हूंदी, किन किरदारनि जे मरण ते पंहिंजे रूह में तॾो रखियो हूंदो। किन किताबनि थक लाहे बि छॾिया हूंदा त किन थकाए बि विधो हूंदो। अज़ीम किताब वॾो पोरियो बि कराईंदा आहिनि। उन्हनि किताबनि खे पढ़ण लाइ पहिरीं तव्हांजी ख़ासि ज़हनी सतह बि हुजे ऐं घुर्बल अहसास बि हुजे। उहे किताब तव्हां खां वक़्तु ऐं तवजह घुरंदा आहिनि, न त उहे किताब पंहिंजी सूंहं, शान ऐं अज़मत लिकाए छॾींदा आहिनि। ख़ूबसूरत औरतुनि वांगुरु ख़ूबसूरत किताब हर कंहिं ते पंहिंजो हुस्न ज़ाहिर न कंदा आहिनि। अॼु जे हिन डिजिटल दौर में किताब जी कहिड़ी अहमियत, जॾहिं हर क़िस्म जी ॼाण कंहिं मोबाइल फ़ोन जे आङुरियुनि जे शुआ ते मिली वञे थी, त कहिड़ी ज़रूरत आहे त किताब पढ़जनि। सोशल मीडिया ते जॾहिं सभु ख़बरूं मिली थियूं वञनि त पोइ किताबनि ते पैसे ऐं वक़्त जो ज़ियान छो कजे? इहे सवाल तक़रीबन सभिनी जे ज़हन में हूंदा, पर अॼु जे हिन दौर में जॾहिं मालूमात जी ॿोॾि में माण्हू लुड़ी वियो आहे, उते किताब उहो बंदि आहे जंहिंखे ॿधी माण्हू पाण खे बचाए सघे थो। अॼु जे हिन दौर में जॾहिं माण्हू खां इहा सान्याह निकिरी वई आहे त सोशल मीडिया ते हलंदड़ ख़बर सच आहे या कंहिं मुफ़ाद जी बुराई लाइ फैलायल कूड़ आहे, त उते किताब माण्हूअ खे
उहा ज़हनी साञा ॾिए थो त उहो हिन मालूमात जी माया जी असलियत खे परखे विझे। हिन डिजिटल दौर में मालूमात जी गदिलाइण सां मेरे थियल ज़हन खे किताब जे शफ़ाफ़ जल सां उजरो करे सघिजे थो। अॼु जे दौर में अंधनि ओंधनि वेझनि जी अजाई लुॿाड़, फ़िक्री तशद्दुद, ज़हनी बेअसी जे शिकार थियल माण्हुनि लाइ किताब उहो पहो आहे जेको माण्हुनि जे फटियल रूह खे वरी शफ़ा ॾिए थो। किताब माण्हुनि खे माण्हुपे में रखण लाइ ज़रूरी आहे। किताब मालूमात खां ॼाण ऐं वरी ॼाण खां इल्मु ऐं इल्म खां ॾाहब जे सफ़र जो सूंहों आहे, जंहिंखां सवाइ माण्हू हिकु बाख़बर जाहिल थी पवंदो आहे जेको रुॻो ॿिए जे हथनि जी कठपुतली हूंदो आहे। अक्सर माण्हुनि जी शिकायत आहे त ॿार किताब पढ़नि नथा, पर आउं उन्हनि खां उहो पुछंदुसि त उहे पाण पढ़नि था? छा उहे पाण किताब ख़रीद करे घर में रखनि था? छा उहे ॿारनि खे लाइब्रेरियुनि ऐं किताब घरनि ते वठी वेंदा आहिनि? ॿारनि जो त ज़हन कोरे स्लेट वांगुरु आहे, उहे त ईअं कंदा आहिनि जीअं सननि वॾा कनि था। मुंहिंजे तजुर्बे में त जंहिं घर में लाइब्रेरी आहे ऐं जिते ॿार पंहिंजे माइटनि खे पढ़ंदे ॾिसनि था त उन घर में ॿारनि में बि पढ़ण जो शौक़ु पैदा थिए थो। किताबनि सां दिलि रखंदड़ ॿार पंहिंजी तालीम में बि अॻियां आहिनि त मुआशिरे में बि कामयाबु आहिनि। जेकॾहिं तव्हां ॿार खे किताब न पर मोबाइल था वठी ॾियो, ऐं जेकॾहिं तव्हांजे घर में लाइब्रेरी न पर इलेक्ट्रॉनिक डिवाइसिस जो ढेर आहे, त पोइ ॿार जी ज़हनी तबाही जा तव्हां पाण ज़िम्मेवारु आहियो। जेकॾहिं तव्हां पाण ई नथा पढ़ो त ॿारनि सां शिकायत कहिड़ी? हिकु पूरे नस्ल खे फ़िक्री माज़ूरी खां बचाइण लाइ हाणे उहो ज़रूरी थी पियो आहे त किताब सां पंहिंजे रिश्ते खे वरी क़ाइमु करियूं। स्कूलनि ऐं कॉलेजनि में गैर फ़ाल लाइब्रेरियुनि खे वरी फ़ाल बनायूं। स्कूलनि ऐं कॉलेजनि में लाइब्रेरी जो बि पीरियड हुजे ऐं पढ़ाई दोस्त माहौल हुजे। घरनि मां निकाली ॾिनल किताबनि खे वरी परचाए वठी अचूं। किताब घरनि खे आबाद करियूं। किताबनि सां इश्क जी कंहिं नए बाब खे रक़म करियूं।